छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर म आगू बाढ़बो। राजाराव पठार वीर मेला के आखिरी दिन प्रदेश के मुखिया भूपेश बघेल अउ श्रम मंत्री शिव डहरिया बालोद पहुंचिस। सीएम भूपेश बघेल वीर मेला म पहुंच के आदिवासी देवी देवता के पूजा पाठ कर आदिवासी लोगन मन कति ले बनाए गए मॉडल के निरीक्षण घलो करिस। सभा ला संबोधित करत हुए भूपेश बघेल ह आदिवासी जाति मन बर सरकार कति ले ठोस कदम उठाए के बात कहिस। साथ ही शहीद वीर नारायण सिंह के शहादत ला कई युग तक याद घलो करे के बात कहिस। सरकार ने दिया है, चार अगर कैबिनेट मंत्री दिया है, तो 10 प्राधिकरण, सरगुजा विकास प्राधिकरण। बस्तर सुकमा मुरिया नृत्य के द्वारा, सुकमा के मुरिया नृत्य द्वारा। 10 दिवस, 162 वर्ष पहले आज ही के दिन उसे अंग्रेजों ने जयस्तंभ चौक पे फांसी से लटका दिया था। उन्होंने देश की आज़ादी के लिए जो पहले 1857 के गदर में उसकी महत्वपूर्ण भूमिका थी, छत्तीसगढ़ का प्रतिनिधित्व उन्होंने किया था। ऐसे महान सपूत को हम नमन करते हैं और वो युगों युगों तक याद किए जाते रहेंगे।